तेरे बाल झाड़ देते नहीं ना वो बाल झाड़ ले बनी तो नहीं देखा ना ढील देखा ना नहीं ढील तो नहीं खे लेकिन पता ना लगा था ऐसे सुसुराहट टाइप का लगा था। भैया लोग कहाँ गए बनी ई दोनों की तो बुझाता ई दोनों तो पता ना कौन दुनिया में रहे लन दोनों आ ओहो बड़का भाई अभी तार फोन करे नु तो कहेलन पूछेलन दोनों के बारे में तेरा तो जना के जवाब दे पगला जेतो का। अरे हाँ सही में उनका टेंशन रहता कहतरन कि हाँ बियाह शादी करे के हो। एबरा छोटका बाबा कहा था कि ये दीदी मेरा सपना देखनी है नीनू कि एबरा हमार खूब बढ़िया लड़की से बियाह भइल हटे। बाप रे अब मतलब रहो के सब पगलावे लगलन ना हमरा के तो पगलावत बाप रे जान ले लेलन हम लोग कि आज हम सपना देखनी है कि आज हमार बारात निकलता आज हम देखनी है कि हमार मेहरारू के लावे के जाए के बा तो गौना होता तो हई सामान मिलल ह तो हऊ मिलल बा तो देखनी है कि एगो लड़की आई भी है बहुत सुंदर आइल पड़ी हमरे कहत रही कि हमरा से बियाह कर बा ऐसे का करम है भौजी। अरे बाप रे बाप मैंने तो बात सुनत नु हमर दिमागे हैंग हो जाला। अब देखा बाबूजी के इनकर के तो कहानी है बड़का भैया के ए भौजी का एगो बात कहो बोली न करबू ना नु काय खातिर ना करब ना करबू तबे कहो। अरे तो बोली ना हमर बियाह करा दो। आई हो कर मांगले ना बियाह के देवता सपना मत बोला हमर बियाह करवा दो ए भौजी। हाँ बड़ी अपन बियाह के चिंता है ना एगो बहन है जे इसको चिंता नहीं की कि बहन के बियाह करे के एकरा के छोड़ा ना एकरा के हमर बियाह करा दो। हां हां हमर बियाह करा दो। देर बियाह करे के बुखार चढ़ल बा ना। हां हां बियाह करा दिम नु मेहरारू आई नु जे डंटा करी नु तब दिमाग ठंडा हो जाई। हम डंटा खा ले लेकिन हम बियाह करा दो। बाबूजी के इससे कहे नहीं बहुत हम हो तो चका बानी बियाह है के नहीं की नाम तो तू बियाह करबे हैं। अरे तू तो हम हो चका बानी बियाह नहीं तो छोड़ पर बियाह करबे ए भौजी हमार पहले बियाह करा दे तू पहले हमार पहले बियाह दे हमार पहले बियाह करा दे तब एकर आ तब एकर बियाह करावल जाई पहले हमार बियाह कराओ तो हम कपारे आंदल में रवा से ये छोट हई इनकरा से ऊ छोट हवन हां त अभी रवा के बियाह कर दी हम हो तो चका भोई ने बियाह ना करबे एते जगह से का हो जाला हां भौजी हमार बियाह करा दो। पहले हमार बियाह हम लोग अरे हमारे होयो पहले हम लड़की देखले बन तरह के खाई बा भी लड़की हमरा के पहले बियाह करे के पैसा अरे चुप करे लो तब तरह के बियाह केहू के बियाह ना हम कराई लहत बाबूजी से कहा लो से हो गई नहीं हां बियाह भी है ना होई हो जे बियाह करी एकर बियाह ना होके देबा। हां पैंट पहने के लूर नहीं खे आप बियाह करी हमर बाबूजी सिखल बा से बियाह करे के बियाह करनु पैंट तबे न मिली तो जे पैंट पे फुल पैंट हां पैंट पहने के लूर नहीं खे फुल पैंट पहन हां पैंट ठीक पहनले बानी एगो बहन के तो चिंता नहीं खे कि बहन के बियाह होई अभी हमनी कह लेबे द दहेजवा मिली तबे न होई तब कुर्ता पट सियावल जी बोले बोले हां जाई बाबूजी से कह दे बाबूजी से कह दियो बियाह करवा दो। कोनो चीज के लूर नहीं खे देखा तू लूर बाद में रखिया हमर बियाह करवा दो पहले। अच्छा ठीक जा तो अभी हमरा की कुछ काम हो ना तू पहले फाइनल कर के बियाह करवाइबू कि ना। हां हो करा देम एकदम फाइनल करियो। बियाह खातिर ये लोग परेशान पड़ा नेता। अरे कहाँ जाते रे टी शर्ट वाले के बहुत ही बदमाशी है लड़की एकदम हर दिमाग हैंग हो गई आज देखा तार भौजी भौजी गोल पे गिरते यहाँ पहले बियाह करा दी है देखा ओकर मत बियाह करे है पहले हमार बियाह करा दी है तारा गोल पे गिरता हमहू रवरे गोड़ पे गिरत बाबूजी नहीं ले बतिया के हम बियाह करवा दी हां तो हमरा के टाइम दिए बाबूजी से बात करो ना बाबू भौजी हमार बियाह करा दिया ना तब देखो हो चुकी वो बियाह कइले हम हद जगह बानी बियाह ना होई आय हमार होई तबे न बहिनिया के होई मेहरारू नहीं के जाओ तोरा ही नहीं खिदत का हो भी है। अरे हद जगह के मेहरारू के तो बियाह कैसे होई हम ना करब त मेहरारू के चस्का लगल बा बुखार चढ़ल बा मेहरारू पहले हमार बियाह होई तब तोर बियाह कराई अभी ना बाप रे लोग के बियाह ना होई नु तो जैसे नी लोग के बात सुने के मिलत ना कि बियाह ना होई तो बियाह ना करे दिहन बहिन के कहन कि ना पहले हमरे मेहरारू द्वार लगी तबे दामाद आईहन आय बोला हाय देखो इ लोग के चलिए अगर यहाँ जानी के नौटंकी में हमनी के चल जिम जाना तो हमनी के घर के कामे बंद हो जाइए। हाँ। ऐसे कि यहाँ जाना के तो एकदम लागल है बटे दिन भर बियाह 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 बियाह। लेकिन अब का कहे के बात हां इनकर तो बड़का भैया तो कहता हम तो लड़कियों पसंद कर ले बनी आ छोटा कहता कि हम नेहवे से शादी करब।
आगे तो रखिए चार ऐसे नहीं कहाँ रहत ये शिवनी ना लेके बुझा वो तो दोनों एकदम खत्म हो गई बड़सन अब हम कहाँ कहीं होने के बाबूजी कहाँ रह हो हमरा को बोले नहीं का अब बोलो नहीं ले आओ ली हई तो हम लोग घर में बाबू बिल्कुल जानी हैं हई तोरी के दो सर उ का दे ना बाबूजी बर्तन माजे लगनी है ना ऐसे लेट हो गई हटे अब भौजी का करते तो भौजी का करी हनु उनका जी में का बाटे बस टेंशन भइल रहता ओकरा काची के टेंशन भइल रहता रे हम कुछ ना बताएं डोरा के खुद आयन ना तो तारा से बताएंगे बाबूजी की बात बा तब का और सब ठीक बा ना हां चल ठीक बा तो ले जो दिए हमने राजू खा ली हम से दादा भी क्या होते तब मतलब फिर दादाजी no ये दूरी में जो हाथ हो मार दिया बाबूजी का हो देखा एगो बात कहब का बोल कहि नु कहू हमर बियाह अगर ना करबैबो आए हमर बियाह ना करबैबो ए ससुर अभी हगत त गाने खा तो मैं भी करबो अरे बहिन बाकी बे बड़ भाई बाकी तो मैं कर रे तब का और ना गए तो जाना बुढ़ा जी का ओह लोग इंतजार हम बुढ़ा जी का अरे बुढ़ा रे तब का अबे कपार में कपार नहीं जमल ते बियाह करबा ओए देखो कते कते जगल ओए देखो आ जमल बाजवा मत भगो के ना है देखिए बाबूजी तू ठीक नहीं कर रहा अरे भगा हाँ। के ये मत माथा खराब करके बिक देल बड़सन कहता बियाह ना करबो ए बाबूजी हमार बियाह करा दे बनू हमार बियाह पहले करा दे बनू तो हमार चलिया से ओकर बियाह हो जी बाबूजी हम बड़ बहन हो बाबूजी हमार बियाह करा देबो तो हम कहीं के बाबू हमार बियाह करा देबे तो हमार के बोला ढेर दिन हो गेल बरे ना बाबूजी तू बुढ़ा गेलो बाबूजी हम अभी तक तो हाथ चका बनी नु बाबूजी हम बियाह आ गेल ससुरु हम आ गेल ही बड़ हाथ चका बनी बाबूजी बियाह ना करे हमार तक और सारी तो बियाह कर ले बाबूजी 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 सुनो ना बाबूजी सुनो बियाह होई कि ना तो ये जूता पहन के जाई बड़ी मस्त लागेला हमरा में एकदम बियाह होई त ये पहन हमार बियाह है ना भइल तोर बियाह होई आय पहले बता हम होचे में बियाह ना करब हम तू ही पहले बियाह करबे होई का पहले लूर समारा लगे बाद बियाह कर हमार कपड़ा पहने के लूट नहीं खेत तो पहने के लूट रे बियाह करबे तुझे बियाह करबे हमार बियाह होते नहीं कि तू बियाह करबे रे बियाह करबे पहले हमार बियाह होई ना बाजी पहले हमार बियाह होई पहले हमर आयो पहले हमार बियाह करे के बाद करवा दोगे बात तू करत रहियो रहिया ना तू रहिया बियाह नहीं करे मार के बता मार बियाह करे मुझे चलो देखो का भाई देखा ही लोग के बाप रे परेशान करके रख देले बड़न दोनों पहले बियाह करे के बाद हमारा ई करे बियाह करे के पहले हाँ तेरे वो बोले तंते ही ना बोली हां हम हो जगह बियाह ना करबे तू बियाह करबो बुढ़ा भी ना हमारा भी मोच नहीं के आइल हां अभी बढ़िया 18 वर्ष के बियाह ना कराबे अच्छा जा तो तू लोग दोनों जा तेरा बियाह ना करे पहले हम बियाह करब पहले देखी है कह हम तो परेशान हो गए बारे दोनों कैसे जना से बियाह करे तारो हमर जूता वाले ठोइलन जा ना रख लिया बियाह खातिर अपन बाराती में लेके जीगा भुका के रख ले बड़न दोनों लोग बाप रे बाप यहाँ जाने का तो ड्रामा देखो तो भुका के रख देले बड़न सब अब केकर फोन बाजे लगला उठाइबो ना करम जा माथा इसी खराब बा एने ना कैसे लड़ता है लगे तो कि 2 साल के बच्चा लड़ता है इसी लड़ता है ऐसा बच्चों आजकल नहीं खेल लड़त हाँ चॉकलेट खातिर जितना ये लोग बियाह खातिर इतना लड़लन हाँ इतना लड़ाई होला छोटका बबुआ तो मान लगे भी नहीं के समझदार लेकिन मझला भी है कि तो कुछ समझे के चाहिए ना
अरे देखो उनकर उम्र न हो गई हां उनकर त आ पाई धरली कि हमर बियाह नहीं कियो हमर बियाह नहीं कियो हां लेकिन कैसे बियाह हो कि जब केहू देखबो करे आवेला तो छोटके के पसंद कर लेबेला तो उनकरा के लूर हां कुछ पहने के ना पैंट ढंग से पहने आवेला ना गंजी हां का पहने ना बाल में कंघी होता आई रहल ना अपन टिप टॉप में तो पसंद इनकरा के ना करी तब का चिक और वो तो एकदम उखड़ल बड़न कि हम ही बियाह करम हम ही बियाह बियाह करम खातिर राजी यार लेकिन कुछ के काम है ना चलते नहीं का कर जाई हां के तो रवा टेंशन बा बियाह खातिर बेहन जना के झगड़ा बंद होखी तबे हमनी के घर में शांति होखी सही कहा तर हो नहीं तो बियाहे वाला कला हमनी के घर में रहते रहेंगे अरे बाप रे बाप ये दोनों के झगड़ा देखे तो पूरा गांव वाला हमारा से कहता था का कहते बाबूजी का नहीं सक कहता सक 3 गो लड़का बा सता तीनों के बियाह कर देबो तीनों आजकल बाहर मेहरा लेके रहत रसन तो तोहरा के देखभाल के करी और हमारा बड़का हेडक हो गए दादा ए बाबूजी तीनों पतोहिया एके संगे त जयसन ने बार कोनो जयसन त कोनो रेयसन हम कैसे कहता नहीं दुइयो को न बनन की बियाह खातिर दुइयो न पतो हई हां तब दोनों कैसा ना कैसा ना लेकिन अब मंजा बबुआ जी के बियाह होई तभी नु उनका तो बियाह ही नहीं कर रहत तो का कहता बिलरिया के शिकार में टूट जाई अब तो हम लोग जइबू लो ना जइबू लो हम ठिका लेके ना बेटा भाई हम अपने विषय में सोचम नु रे का कहल चाहत तनी बाबूजी सब बोल दी रहो कि ज्यादा घुमा के बात न करी कैसे कि हमनी के नहीं समझ में आवत ए बुचिया तू तो बोलबे मत कर तू तो 2 दिन खातिर बाय तू तो अपने घर ही चल जीबे तू कौन कहीं के बारे में रहबे खातिर बाड़ू हां एही से के उस नहीं की सोचत बियाह के हां 2 दिन खातिर बाड़ू खाली बोला है कि हाउ तो जिंदगी भर हो जाई तोरो बियाह हो जाई हो खत दिखे ना तू वे बड़े का रे तो सुन ले पहले कान खोल कर सुन ले बाबू हमरो दिन दस दिन के आज बुढ़ा नहीं गइल हां हमर बियाह करवा दो ओकर बाद हम एकर बियाह करवा दे का रवा बियाह करम बाप रे ये लोग दोनों कम रहलन जे बाबूजी बियाह करिहन ना